कोख के रथ पे मुझे रख कर चलती थी। कितना खुश था मैं माँ, जब मैं घबराया तब तू अपनाया। तेरी माँ! चुनरी ही माँ! साया था। रवीना। हाँ भाई। यो किसका बाळक है? भाई, यो मेरा है। बेशरम है, तन्नै शर्म नहीं आई? उड़ै कोर्स करण भेजी थी, अक ये गुल खिलाण खातर है, कुंवारी माँ बणगी तू। हाय रवीना, तन्नै अपनी इज्जत के बारे में एक बार भी कोनी सोची? अरे भाई, तन्नै मेरे ऊपर इतना भरोसा कोनी। तेरी भाण नै अगर इतना बड़ा कदम उठाया है, तो मेरी भी तो किमे मजबूरी रही होगी। रवीना, तू लावारिस थी, मन्नै अपणा नाम दिया तेरे तै। तू पढ़ाई लिखाई अर तन्नै मेरी इज्जत पर दाग लगा दिया। मैं तन्नै अपणे सिर का ताज मानूं था, उसे ताज कै तन्नै अपणे पैरां तै ठोकर मार दी। मैं कित मुंह दिखाऊंगा ए? बाबू, तू याद कर, तन्नै एक दिन मेरे तै के कही थी? बेटी, तू बाहर पढ़ण जा है, वो भी 2 साल खातर। एक जरूरी बात सै, वो तन्नै बताणा चाहूँ हूँ मैं। हाँ बाबू, बताओ। एक दिन मैं खेत में पाणी लाऊं था अर सीम सरहद पै तन्नै कोई छोड़ गया। तू मेरी बेटी कोनी, तू अनाथ थी। आज मेरी बेटी है, मन्नै पाली पोसी, पढ़ाई लिखाई। ये बात नू बताऊं हूँ तन्नै, बाहर इसा कुसा काम ना कर दिए जिसतै मेरी पगड़ी पर दाग लाग जा। बाबू, मैं इसा किमे काम कोनी करूं जिसतै मेरे बाबू नै गांव में सिर झुका के चालना पड़े। बस बेटी, यह आस है तेरे तै। बाबू, यो हाथ मेरे सिर पर हमेशा नू ही राखिए, तेरा सिर का ताज बनूंगी। बस बाबू, किसे का मुंह तै मन्नै अनाथ ना कहवाइए। पागल है के? तू तो मेरे दिल का टुकड़ा है बेटी, तू मेरी बेटी है। मेरले हालातां में मन्नै यो बाळक मिला, इसनै भी कोई जन्म दे के मंदिर में छोड़गी। बाबू, मन्नै प्रतिज्ञा ले ली, मैं इसनै पालूंगी माँ बण के नै। ए तन्नै तो प्रतिज्ञा ले ली, म्हारी इज्जत का के? हम के जवाब देवांगे गाम राम नै? कोई ना सोचै न्यू अक यो ठा के ल्याई सै, न्यू कहेंगे कै साल हो गए लिकड़ी नै, के बेरा के करे होगा, इसकी पगड़ी कै ला दिया होगा दाग तन्नै। आड़ै कोई जगह कोनी तेरे खातर, जांदी रह आड़ै तै। बेबे, हाथ जोड़ां, आज तै है ना, तू म्हारी भाण नहीं। अर मैं तेरा बाप नहीं। बस। इसनै नाटी थी मैं, ना ल्यावै ढंग नै ठा कै नै, पाल दी, पड़ोस दी, लगवा ले दाग। माँ, मैं कित जाऊंगी? तू चल आड़ै तै। भाई, मन्नै किमे गलत कोनी करा। तू आड़ै तै चल, ना मैं दो चार थप्पड़ मार दूंगा। बेशरम हो रही। या न्यू ना जा, इसकै धक्के मार दे, जा। मेरे रग रग में तेरा नाम है माँ, तू ही मेरे दिल की सांस हो माँ। तंदानी नारो ने रे नारा, तंदानी नारो रे, तंदानी नारो ने रे नारा, तंदानी नारो रे। सपनों को खोए हैं, अपनों को खोए हैं, इनको इंसाफ मिलता नहीं। खून भी बह गया, चैन भी उड़ गया, दर्द मिटाने वाले कोई नहीं। तुझी को इनके खुदा बन के रहना है, तुझको करता हूँ मैं। चलोगे मैडम? मैडम, बुरा ना मानियो, पर आपकी आंखां में आंसू हैं और आप जाण नै भी मना करो हो। अगर उस साइड जाओ तो मैं भी तो चालूंगा, आप बैठ लो मेरे साथ। देखो जी, मन्नै मेरे हाल के ऊपर छोड़ दो, मन्ने किसे की कोई मदद कोनी चाहिए। अगर एक वकील ए न्यू सोच लेगा अक दुखियां ने दुखी ए छोड़ दो, तो फिर इस संसार में न्याय करणिया कौन बचा? भगवान बार बार उतर के कोनी आवे। जो बात है, वा बात बताओ। मैं खुद अनाथ, मेरे ताई किसी और ने पाल्या, और जब मन्ने कोई अनाथ मिल्या और मैं इसने पालण की सोचूं हूँ, तो मैं गलत होगी। देखो जी, वैसे तो आप खातर मैं अनजान हूँ अर मेरे खातर आप, लेकिन जब तक मन्ने समस्या का ही नहीं बेरा लागेगा, तो समाधान किस तरह होगा? आप मेरे पर भरोसा करो और बात बताओ आच्छी तरां, के है? बताऊंगी जी। मैं रोहतक कोर्स करया करती और कंप्लीट करके अपने घरां उल्टी आऊं थी। सोची मंदिर में दर्शन करके जाऊं। उड़े मन्ने या नन्ही जान मिलगी। मैं इसने घरां ले आई। घरां लेके आते मेरे घर क्यां ने मेरे धक्के मार के घर तै काढ दी। बोले, "तू तो कुंवारी माँ बनगी।" फिर आप इतने घबरा क्यों रहे हो? कोर्ट क्यों बना राखे सरकार ने? अर म्हारे बरगे वकील क्यों बैठे उसमें न्याय दिलाण खातर? आप बस मेरे गैल चालो, वह तो एक के तारीख में सीधे हो जांगे। ठोक दो केस। मैं उनका खून कोनी थी, फेर भी उनने मेरे ताई पढ़ाया, लिखाया, अपना नाम दिया। मेरा जमीर कोनी मानता कि मैं उनके ऊपर केस करूं। ठीक है, जिसी आपकी इच्छा, मत करो केस। लेकिन मन्ने एक बात बताओ, के इसने एकली माँ तै सर जागा? और आप न्यू जाण लाग रहे, कित जाओगे, कित रहोगे? बेरा कोनी, किस्मत जड़े लेके जागी ने, उड़े चले जावांगे। फेर इसा भी हो सके है, किस्मत ने मैं भेज्या ही न्यू हूँ। जिस तरह तू इसकी माँ बनना चाहो है, उस तरह ही मैं इसका मामा बनना पसंद करूँगा। मेरे भी कोई भाण कोनी। के तू मेरी भाण बनेगी? मन्ने या अनाथ समझ ले बेबे, और भर दे हाँ। ले बेबे, बैग दे दे मेरे ते, बैठ। बुरे कर्म त्यागे तै, ओ धन खोवणिया नींद नशे में, या माया मिले जागे। चल ना। चल भाई। ईब करे जा गलती का पछतावा। के बात है? क्यूँ ये टेसुए बुहाण लाग रहा सै? फोड़ ले ना आँख्यां ने उसका खातर है। अरे रोऊं तो नू हूँ, मन्ने विश्वास कोनी होंदा रवीना यो काम कर जाएगी। मेरा लालन पालन में के कमी रहगी थी रे? स्याणा, रवीना अपनी जिंदगी में हवा की ढाल आई थी अर तूफान मचा के चली गई। उसने तू बीते हुए कल समझ के भूल जा, अपनी कोन्या वा। अरे इतना आसान कोनी भूलना, कोई डांगर घर ने राखां हां, उसते भी लगाव हो जा है। अरे या तो 22 साल मन्ने पाली पोसी, आंगली पकड़ के पाई चलाई, इन कंध्या पर झुलाई। वो पंडित लक्ष्मी चंद कह रखी है ना, मोह ममता तृष्णा ठगणी, हर जीव में डाल दी। यो शरीर है, मोह ममता का है, टेम लगेगा, इतनी आसान कोनी भूलना। फिर मैं कोशिश करूंगा। इब जा तू, मन्ने तंग ना करे। मैं तंग कोना करदी तने, चाह पानी बना के ल्या दूं के मैं? आड़े बैठा रहेगा के? ओ गौ माता की सेवा करियो। ध्यान तै बेबे, इब्बे बनाइयो। भारत के नर नारी। चारों वेद बड़ाई करते। या कुण है? मेरी भाण है और आज तै अपने गैल ए रहेगी। आज तै पहले तो ना देखी या, अर नू राह चालती ने किसी ने भी लियाओगे, अर मैं भाण मान लूंगी? या थारा औरत कम्युनिटी में सारी में या आदत हो के, अक हर एक बात खोद के पूछना, शक करना। चाल, चा बना दे। बता दूंगा मैं। शक करण की तो कोई बात ना थी, लुगाई हूँ मैं, इतना तो पूछ ही सकूँ हूँ। बेटा, जो घटना तेरे ऊपर घटित होई है, इब उसने भूल जा। जै समाज ने बेरा पाट गया, तो मेरे घर की इज्जत चली जाएगी। अर बेबे, एक बात बता, हम तेरे बारे में कोई गलत फैसला लेवांगे? इस गम तै बाहर लिकड़ अर दर्द नै भूल जा। भाई, मैं जीणा कोनी चाहूँ, मैं मरणा चाहूँ। जो अत्याचार मेरी गैल होए हैं, उसने और कोई भी औरत सहन कोनी कर सकती। मैं जी जरूर रही हूँ, या भी कोई जिंदगी है? एक एक पल मर मर के जी रही हूँ, एक जिंदा लाश की ढाळ। बेटा, तेरा बाप तेरे तै भीख मांगे। जो भी तेरे ऊपर बीती है, उन्नै भूल के आगे बढ़ जा। मेरी बात मान ले, ना तो मेरा मरा मुंह देखेगी। बाबू, माँ बाप भगवान का रूप होवै है, उन्नै मैं मरता क्यूकर देख सकूं हूँ? मैं अपणी आप बीती सारी भूल जाऊंगी, तुम कहोगे ज्यूकर कर लूंगी। बाबू, पितराम जो रिश्ता बतावै था ना, तड़कै चाल के उस छोरे नै देख आवां हां। मैं न्यू चाहूँ हूँ कि मेरी भाण का घर बस जा। ताऊ, पितराम कोनी आण पाया। एक फोन आ गया अर उसकी बुकिंग आ गई, वो खाटू श्याम डगर गया। अर ये अपणे पवन खातर रिश्ते आळे। कित तै आए हैं ये? बडेसरे तै आए हैं जी। अर पितराम नै गोत तै लिखवाए दिए थे, अपणे गोत तै मिलते कोन्या। अर जै छोरी का संजोग होए, तै हम तो रिश्ता करके जावांगे। वो कहा करें ना जी, भिड़ेंगे संजोग अर झक मारेंगे लोग। सुण ल्यो आगे की, दो किल्ले आवैं छोरे के, अर यो मकान थारे स्यामी, अर ठेकेदार के थ्रू छोरा डिग्गी में लाग रह्या है। काम धाम घर बार हमनै ठीक लाग्या जी, हमनै पसंद है। काम धाम तो सबके ठीक ए चाल्लै हैं जी, न्यू कहा करें, जब बटेऊ ढुका पावैगा ना, तो सारी लुगाई पताई उस बटेऊ नै देखेंगी, घर बार नै कोई ना देखे। उसकी जरूरत कोनी जी, हमनै छोरा देख लिया अर म्हारै पसंद सै, पितराम नै मिलवा दिया था। वो थारी मर्जी है जी। भाई सो गया के? हाँ भाभी, इब्बे दूध पिया के सुआया ही है। बेबे, मैं न्यू सोचूं था, यशु का म्हारे धोरै जी लाग जा है, अर तन्नै भी कई दिन हो गए आड़ै। जै तू बुरा नहीं मानै, तो मैं कोई रिश्ता देख के तेरा ब्याह कर दूं। यशु की चिंता ना करिए, उसनै हम गोद ले लेंगे। भाई, जै मैं तेरे ऊपर बोझ हो रही हूँ ना, तो मैं इस घर नै छोड़ के चली जांगी। पर जो आज बात तन्नै कही है ना, ये आज के बाद ना कह दिए। तू एक माँ नै अपणे बाळक तै दूर करण लाग रहा है। तू पागल हो रही के बेबे? तू मेरे पै बोझ कोनी। बस मैं तो तेरी खुशी के खातर करण लाग रहा था यो सब। अर तन्नै तो म्हारे तै दूर करण की हम किस तरह सोच सकां हां? जिस दिन तै तू म्हारे घर में आई है, खुशी ही खुशी देखी है हमनै। न्यूए कोनी बेरा दुख चीज के हो है। थम दोनों भाण भाई अपणा प्यार जताण लाग रे। समाज का बारा में तो सोचो, यो के कहेगा? पहले ही लोग बोली मारे हैं, अक या कुण छोरी है, कित तै आई है, इसका यो बाळक सै। वा पंडित जी नै कह राखी है ना, बेटी बहू ठिकाणे आच्छी, घरां बिराणे कुछ ना। मेरी बात का गलत मतलब ना निकालिए, मैं भी एक औरत सूं, समझ सकूं हूँ। टूट गया जो माँ का दिल ये। जै तेरे में इतना ज्ञान हो रहा है ना, तो इसनै अपणे धोरै राख्या कर। बेबे का जी दुख पावैगा इब, तन्नै के मिल गया? तो मन्नै सही तो बात कही है, गलत भी के कह दिया? दिव्या, मैं तेरे तै एक बात पूछूं? हाँ, पूछो। अपणे ब्याह नै दो दिन हो गए, तू उदास सी रह। हाँ, जिब छोरी की शादी हो जा ना, तो उसके चेहरे पर चमक होया करे। इस घर में कोई कमी लागी या किसी ने तेरे ते किमे कह दिया? परिवार तो अपना बहुत अच्छा है, बस मन्ने थोड़ी पीहर की याद आ रही थी, और आपने बेरा है, पीहर का लिहार सा जल्दी से छुट्या ना करे। और मेरे ते ज्यादा आपने समझना चाहिए, क्योंकि मैं आपके ब्याही आ रही हूँ। दिव्या, ज्यादा कुछ तो मन्ने बेरा कोनी, लेकिन छोटे बड़्यां धोरै बैठ्या हूँ, तो उन तै जो बात सीखी है, वह दोहराऊंगा। जो पति पत्नी हो ना, वो एक सिक्के के दो पहलू हों। और तेरा जी दुख पावै है, या आड़ै जी कोनी लाग रहा, तो मेरी जिंदगी पर धिक्कार है। तो इस घर नै अपना समझ, भगवान ने तेरी डोर मेरे हाथ में सौंपी है, और किसी चीज की जरूरत हो ना, तो बेझिझक मांग लिया कर। आपकी सोच और जो विचार है, बहुत अच्छे हैं। मैं तो भगवान का शुक्रिया अदा करूँ हूँ, पता ना कौन से अच्छे कर्म करे थे जो आप मन्ने जीवन साथी के रूप में मिले हो। आगे से अगर कोई भी बात होगी तो मैं आपने बताऊंगी, और हाँ, खुश रहने की भी कोशिश करूंगी। बेरा हांसण तै के होया करे, टेंशन मिट ज्या करे माणस की, और 70 बीमारी कट ज्या। इस चेहरे अपनी मुस्कुराहट भी ल्या दे, ताकि मैं भी जी लूं। तू क्यां तै आगी अड़ै? मैं ल्याऊं ही ना थी। भाभी, किमे बात करनी थी मन्ने थारे तै। इसी के बात होगी जो अड़ै आगी? आऊं ही ना थी घर नै, उड़ै ही बता देंदी। भाभी, मन्ने थारे तै अकेला में बात करनी थी, और घरां भाई है। बता, के बात सै? सब ठीक तो है ना? भाभी, ठीक तो सब कुछ है, इसी कोई डरण आली बात कोनी। मैं नू सोचूं थी कि मैं किते नौकरी कर लूँ, नू है टाइम पास भी हो जावे और घर में दो पीसा का सहारा भी लाग जाएगा। एक बार आप भाई तै बात करो ना इस बारा में। ए बावली, तेरा भाई भी कहवै था अक मैं रवीना खातर कोई नौकरी देखूंगा, वो तो राजी है जमा। भाभी, मेरा मन राखण खातर तो आप या बात ना कहो हो? ना ना बावली, सच में ही कह रहा था। और फिर इसमें बुराई भी के है, बढ़िया है। तन्नै बाहर की दुनिया का बेरा लाग जाएगा और टाइम पास हो जाएगा और दो आने घर में आ जाएंगे। वो नू कह्या करें, पिछली जिंदगी नै भुलाण खातर जिंदगी में आगे बढ़ना जरूरी हो जा है। अर बाहर निकलेगी, नई जगह, नए लोग, तेरी जिंदगी में अपना आप परिवर्तन आ जाएगा, फिर तू खुश खुश रहण लाग जाएगी। वाह भाई। माँ। हाँ, के बात है? पाणी कोनी लगाणा, तू आड़ै खाली बैठ गया के? पाणी तो आखिरी पट्टा में चालण लाग रहा है, आड़ै ज्यां तै बैठ गया, आणिए जाणिए मिल ज्या है, टाइम पास हो ज्या है। फिर तै क्यां खातर खेत में भाजी? चाह मैं पी आया था। भाई, मैं तो खेत में न्यू भाजी सूं, उस दिव्या के पेट में दर्द हो रहा है, ले जा उसने डॉक्टर कै एक बै, देखां ताला के ताली लागे जा तो। तू तो बावली हो रही है माँ, पेट दुखै सतीश डॉक्टर नै फोन कर दूंगा और देख जाएगा, इसमें भड़क लेने की जरूरत है? ये पाणी तो लाणा ही पड़ेगा, अरे मैं छोड़ के आऊँ। अरे सतीश किते ना छोरे जमवावै, जाके उसका अल्ट्रासाउंड करवा ल्या। बजरंग का तेरे तै पाछै ब्याह होया था और उसका छोरा हो गया, तू देख। सब सौदे तकदीर के, माए फकीरी आगी। गादड़ी की ताल में बेर कोनी पाकै। जिब उसकी मर्जी होगी ना, जिब टाबर भी होगा। इतनी टेंशन ना लिया कर। बेरा ना भाई, उसकी मर्जी होवेगी अक म्हारे भाग माड़े सैं। तड़कै दिखा ल्यूंगा, ठीक सै? ठीक सै, उसनै ले जाइए बहू नै। ताऊ, मेरी भाभी बढ़िया काम करदी होगी घर का, टेम तै उठदी होगी अर चाह पाणी की सेवा थारी फुल होंदी होगी। बढ़िया सेवा हो भाई, अर सारे घर के काम करे है। देख ताई, कोए बात हो ना, ल्हको ना राखियो, कदे पाछै उलाहणा द्यो, इसी बंदड़ी ल्या दी, इब्बे बता दियो, कह देंगे, ठीक सै, घणे दिन की बात कोनी होई है। और तो सारे काम ठीक सैं भाई, बस थोड़ी न्यू सोचां हां, छोरा की नामना और चाल ज्या। ताई चाल ज्यागा, साल भर होया ब्याह नै, 10-10 साल भी बालक कोनी होंदे। इतनी लगन क्यों करण लाग रही है तू? तन्नै कोनी बेरा बेटा, आजकल आंदियां कै हो ज्या हैं ना बालक, तो हो ज्या हैं, पाछै तै पाछै आए सैं। ताई तन्नै बालक की पड़ रही है, तामे नै म्हारा स्यान मानना चाहिए, यो परथाला करवा दिया, नहीं तो पौनां सर पै पंखा चाल पड़्या था। ओहो, रहण दे संदीप, के कमी थी मेरे छोरे में? एक बाल ए तो उड़ रहे सिर के। कमी नहीं थी ना, पहले कितने बहुआं की लेण लाग रही थी, वो तो मेरा भाई के जानकार थे, जब यो रिश्ता होया, नहीं कित नै बहुआं की लाइन ला रही थी। पवन? अरे बहू नै डॉक्टर कै लेके गया था, के रह्या, बताई कोनी? किमें हो तो बताऊं, मैं तो को ब्याह रहा ना कुंवारा। किमें बतावेगा, के रह्या? या खूंड सै, इसकै बाळक कोनी हो। बाळक कोनी होवै? हाँ, बांझ सै या। जिंदगी कर दी खराब मेरी। तो इसका के कसूर सै, ना हो तो, वो तो ऊपर आळा की देन हो है। ना कसूर मेरा सै, रांडा हूँ तो किते बाबा तो बण जाऊं रे। कोई बात ना बेटा, हो जावेंगे, के बेरा। ईब कित जा है? कुआं में पड़ूंगा, गेली पड़ोगे? ले, ले जा इसनै। ताऊ, को बढ़िया सा डॉक्टर कै दिखा ल्यो, ये पवन का दिमाग कोनी। क्यों, उम्र ढले पाछै ब्याह होया है, गुस्सा गुस्सा में बोल गया यो। भाई, बात उम्र की कोन्या, या बूढ़ी ढांड ब्याह दी मेरे छोरे कै। मन्नै तो न्यू लाग्गै तेरी भी बात में है सै। अगले नै बेरा था अक इसकै बाळक कोनी होवै, जब म्हारै माथा मारी सै या। मेरे तै उलाहणे ना देवै, अर मैं हूँ गाम का, किमें बोलूं नी गा। अर जै अगले नै बेरा पट गया ना, कोर्ट में चक्कर काटोगे, बता दी है। हम न्यू चाहवां सां अक अगले नै बेरा लागै, मैं कटवाऊं फेर चक्कर उन्हां कोर्ट के। दिव्या, सॉरी यार, मन्नै तन्नै न्यू नहीं कहनी चाहिए थी, क्योंकि मैं तेरे तै खुद ज्ञान दियो था, अर कोई भी दुख सुख होगा तो मैं तेरा साथ दूंगा। बस गुस्से गुस्से में कही गई। सही कहो हो, पहले तो घाव द्यो हो और फेर मलहम लगाओ हो। और डॉक्टर कै दिखा ल्यो, मन्नै बेरा है, मैं माँ बण सकूं हूँ। अरे यार, मैं के न्यू कहूँ हूँ अक तैं माँ कोनी बण सकदी। ये तो भगवान की मर्जी हो है, बाळक दे या ना दे। लेकिन समय एक इसी चीज हो है, हर जख्म नै आच्छे तै भर दे है। अर मैं न्यू चाहूँ हूँ, तैं थोड़े दिन तेरे बाप कै चली जा, इस बात की भूल पड़ ज्यागी। वो तो आपकी बात ठीक सै, चली जाऊंगी, लेकिन फेर भी मेरे कह्या तै किसी दूसरे बड़े डॉक्टर कै दिखा ल्यो। दूसरे डॉक्टर कै जावांगे, वो और बहम बाड़ेगा। इस तै आच्छा न्यू कर, मैं कहूँ वो एक काम कर ले, तू तेरे बाप के घर नै चली जा, अर कोई ना कोई और किमें समाधान भगवान घालेगा। राजी राजी भेजो ना, गुस्से में तो ना। तो बावली बात करे के? तेरे तै गुस्से में होके मैं कित जांगा? हैं? आगे पीछे मन्नै तू ही दिखे है। 15 दिन खातर जाऊंगी तो फेर थम लेण आ जियो। ठीक सै, 15 दिन खातर जा आइए आराम तै। अर किमें लत्ता कपड़ा भी ले आओगी और ढंग का, किमें आड़ै सिमवा दूंगा तेरे आप आच्छा। ठीक सै। एक बार आके कोन दिखा? ठीक सै, जा तो हो ले तैयार, मैं छोड़ दूंगा तन्नै, हैं? ठीक। हाँ। मेरे सपनों की रानी कब आएगी तू, चली आ, चली आ। सपने की राणी नै ल्याण जागा जिद आओगी, गाणे गाण तै कोनी आवै। बाबू, जे ल्याणी होंदी तो घालदा ए क्यूँ? इस घर में दोबारा कोनी आवै। यो ए काम आया था के तू आड़ै? तो नाटगी थी ना मैं, अक कोन ल्याणी वा। फेर के सिफारिश लगाण आया छोरे के धोरै तू? देख के बावली बात करण रही है, वा इस घर की बहू सै, आड़ै नहीं आओगी तो कित जागी? बाबू, डॉक्टर रिपोर्ट पढ़ी कोन तन्नै? वा कदे माँ कोन बण सकदी। फेर के हो गया भाई? या एक कहाणी तेरी भाण बेटी के लिए हो जा, फेर थारे घर नै बिठा लोगे? अगले छोड़ देंगे, किसे के लागेंगे? यो काम तो हमने कर दिया रे, तन्नै के बेरा कोनी? जो गलती मेरी भाण नै करी थी, अर तन्नै पाली थी रवीना, मैं उन्हें भाण ए मान्या करता। फेर वा तो गाड़ गी झंडे इसके। घर तै काढ दी होगी मन्नै। बेटा, पांचों आंगली एक सी कोनी होया करें। म्हारी तो हो री सै, तेरे दिमाग में ना बैठे ये बात। पढ़े लिखे भी अनपढ़ हो रहा तू, गूठा टेक है। गाम में मुंह मन्नै दिखाणा पड़ै है, सौ जवाब करें लोग। तन्नै चाहिए दो से जवाब करे। मेरी बात सुन, मेरी या चाल थी, वा 15 दिन का नाम लेके भेजी थी, अर मैं भी कोनी ल्याऊं। बस ठीक सै बेटा, तेरी बात पर रहिए। गलत बिगाड़न लग रही इसनै तू। अपणे घर की इज्जत सै वा बहू। वा घर की इज्जत है, थारी ना मनाई ना चलेगी, वंश बेले ना चलाओगे तो के करेगा उसका तू? हाँ मौसा, बता किस तरह बुलाया था, के काम सै? तन्नै नहीं बेरा भाई क्यां ती बुलाया सै? 15 दिन का नाम लेके छोरी भेजी थी घर नै, 1.5 महीना हो लिया, लेण ना आए सैं इब ताईं। मेरे तै क्यों बूझै? तेरी छोरी नै के बेरा कोनी, क्यां तै कोनी ले जांदे? के बात सै छोरी, किमे रोला करके तो नहीं आई है उड़ै? बाबू, थारा बटेऊ और मैं डॉक्टर कै टेस्ट करवाण गए थे, तो रिपोर्ट में आया था, मैं कद माँ कोनी बण सकूं। डट जा बेटी, तू टेंशन मत ना लेवै, तेरा बाबू इब्बे जीवै है। हाँ रे संदीप, बाळक ना होण ते या तो भगवान की मर्जी है, इसका मतलब यो थोड़ी है अक वे छोरी नै लेके ना जावैं। सुण ले मेरी बात, के तो उन्नै समझा दिए, ना मन्नै कुंडू कह दे हैं, गुठलियां चला दूंगा उन्नै। मौसा, बिचौलिया की मराज ये है, जब सुथरी ढाळ घर बस जे तो अच्छा कुहाजे, अर जब किमे कमी पाजे तो बदनामी सर चढ़ जावै है। ये भी हड़तारी सुणूं, उनती कहूँ, वे कह दे बांझ सै, हम कोनी ल्यांदे। न्यू बता, मैं कौण सा कुआ जोहड़ देखी मरूं? अरे इन बातां तै हमनै कोई मतलब कोनी, तेरा काम है बताण का, ताकि उन्नै न्यू हो जा के आगाह कोनी करे पहले। चलो कोई बात कोनी, तू कह डिम्पल, मैं उनती बता दूंगा। इब तो हम जाणो और अगले जाणै। अगले के जाणै, घर तो म्हारी छोरी का उजड़ रहा है। हम अपने आप देख लेंगे भाई, हमने के करना है। जाकर तू अपना काम कर ले। ठीक सै मौसा, मेरे तै क्यों ठाडू बोलो, मन्नै थारे पै किमे लेके कोनी खा रख्या, अर मैं तो कह दूंगा अगल्यां नै। तो बाट क्यां की देखै है? चल्या जा, या सुई न्यू उठण लाग रही है, ये आग में कदे तू ना जळ जा। चल्या जा। माँ, कित जा आई? अरे कित जा कै आई हूँ, वो संदीप मिल्या था तेरे बाबू नै, अर वो न्यू कह था, अगले नै न्यू कही है, के तो उसनै ले जाओ अर ना के सड़ा देंगे। आपां नै वो के के सड़ावेंगे माँ, वो पहली बात ना रह रही, अक थप्पड़ मुक्के लड़ाई हो। ये तो रुपया में सब किमे बिकै है, न्यू अपणा किमे कर कोनी सकते। कोर्ट में जाओगे तो जेल हो जाएगी, पंचायत होगी तो रुपये लाग जाएंगे। तन्नै के बेरा कोनी, उसके बाळक कोनी हो, अर मैं कोनी ल्याऊँ उसनै। हाँ बेटा, तन्नै न्यू कोनी लगदा अक किते न किते आपां गलत करण लाग रहे हाँ? तू एक काम कर, वो बहू नै लिया, बाळक ना होंगे तो के बात होगी, खाई जागी दो रोटी। जब उसनै ल्याओगे ना माँ, तो पवन इस घर में कोनी रह। वा किसे नै कह राखी है ना, वंश बेल चालण खातर ब्याह करवाणा चाहिए। जब उसके बाळक नहीं होंदे, तो उसनै लेके के करूँगा मैं? यो मेरा आखिरी फैसला है। देख ले बेटा, हमनै तो तेरे गेल होणा पड़ेगा। तू कुएं में डाक मारेगा ना, तो गेल कूदणा पड़ेगा तेरे। तो बस अगले नै कह दियो, मैं ल्याऊँ कोनी। जो उनकी मर्जी हो ना, वो कर लेंगे। चाहे कोर्ट में केस करो अर चाहे पंचायत करो। पक्की सोच ली भाई तन्नै तो किमे। चलो भाई, चलो भाई, चलो भाई, चलो भाई। के मिल रहा है इसमें? के करै भाभी? एक ही महीना कित लेके गई थी इसनै? भाभी, यो डटै है, ये पाई के चाल गया, डटै ही कोनी। मैं रामरती हर कै जा रहा था, उनकै तै लेके आई हूँ पकड़ के नै। चूल्हा धोरै जाके बैठ जा। के दे दे इब? इसके पैर घणे निकळ गए। अर देख ले रवीना, घणे दिनां में ही हो गया, बेरा भी कोनी लाग्या। आजा, चालां, आजा तो। ले रे, ले। आजा। भाभी, तन्नै और कोनी काम करण देगा यो। कोई बात ना, थोड़ा ही काम रह रहा है, मैं तो आपे कर लूंगी। हनुमान है? ओ हनुमान। राम राम जी। राम राम। के बात है? कानून नै फद्दू मान रहा है? तीन बार थारे धोरै समन भेज लिए, थाणे में नहीं आंदे, वा अगली पार्टी आके उल्टी चली जा है। मेरी कोनी चालदी जनाब, मैं कुकर पेश कर दूं? ये माँ बेटा कोनी मानदे मेरी। है रांड, दे साहब नै जवाब इब। साहब, छोरा घरां सै कोनी, आ जागा जब भेज देंगे। राम राम जनाब। राम राम। तै कौन भाई? साहब, यो है सै वो बंदड़ा। यो सै के वो? के बात है? घणी हवा मार रहा है। जनाब, भीतर नै बात करां, मिठाई का डब्बा करवा दूंगा जो। मन्नै बेरा है, मिठाई का डब्बा का मतलब के हो है? रिश्वत देणा चाहो पुलिस नै? राजवीर नै आज लग रिश्वत नहीं ली, कदे फद्दू मान रहे हो। अर चल, आगै नै हो, मैं बताऊं तन्नै कुकर भीतर बैठ के मिठाई खाया करै। जनाब, आजाद छोड़ जाओ मेरे बेटे नै। तड़कै मैं पेश कर दूंगी, मैं जिम्मेवारी ल्यूं हूँ उसकी। ताई, तू मेरी माँ बरगी है, जब तेरे पे विश्वास करूँ हूँ। अर तड़कै इसनै पेश कर दिए 10 बजे थाणे में, इसा नहीं हो मन्नै दोबारा आणा पड़ै। आज ये काल 10 बजे थाणे में, ना खाल तार ल्यूँगा तेरी, यो तो माता जी कहणे छोड़ूँ हूँ। बाबू, तड़कै न्यू करो, राममल नै अर मामा नर नै, आप पितराम नै सारे कट्ठे करके उड़ै पंचायत लेके चालांगे। अर किमे ले दे के ना 5-4 लाख रुपये अर फैसला कर ल्यो। ना, क्यां चाल्लै? सांपां तै डरदे गुग्गा धोखो हो। श्याणा, क्यूँ आग में घी गेरण लाग रह्या है? छोरा पे मुसीबत आ रही है अर तू डायलॉग मारै इस पे। ठीक डायलॉग मारूँ हूँ। ना तन्नै मेरी मानी, ना इसनै मानी। हाथ जोड़े रै बहू नै लियाओ, लियाओ। पर गलती होगी, इब लियावांगे। इसनै तो सुलझा ल्यो केस नै। मेरी बात सुण माँ, ल्यावां कोनी। उड़ै चाहे अपणे मान ले 2 किल्ले हैं ना, तो 1 किल्ला बेच देंगे। चाहे उड़ै 10 लाख रुपये लाग जाओ, 20 लाग जाओ, अर पंचायत में फैसला करणा, मैं हाथ जोड़ के कहूँ। बेटा, मान जा इब भी। ना। कल नै तू जेल में चल्या जागा इस चक्कर में। माँ, मैं जेल में चल्या जाऊंगा अर मैं चाहे मर जाऊंगा। अर हम क्यां कै लागेंगे फिर? देख ले, वाए जिद्दी पकड़ रहा है भी। मैं कोई बात ना श्याणा, मैं हाथ जोड़ूं तेरे आगै। समझा ले इसनै। मेरे आगै हाथ क्यूँ जोड़ै, इन्नै मना ले पित्तर नै। कोई बात ना, मैं कह दूंगी इसनै, समझा लूंगी। बात बढ़ गई ना, सारे जेल में पां पीटांगे। राम राम वकील साहब। राम राम जी। वो कुछ बात करनी थी। हाँ, हाँ, बताओ। वो जॉनी ने बताया था जी आपके बारे में कि आप बहुत सुलझेड़ वकील हो, केस का निपटारा बहुत आच्छी ढाळ करवा दोगे। सुलझेड़ा तो के हूँ जी, बस जिसा हूँ, परमात्मा की किरपा तै हूँ। न्यू है धोळा कोट अर काळा कोट, इन दोनों आगे समाज नै सख्त जरूरत रहै है। और ये अपणे फर्ज पर अगर अड़े रहे ना, तो सब किमे ठीक ए हो जाएगा। बाकी बताओ, के परेशानी होगी? या बात तो आप सही कहो हो जी। इब असली मुद्दे पै आ जाऊं। मन्नै अपणी छोरी सुई गाम में ब्याही थी, उसके सुसराड़िये उसनै लेके ना जांते। पंचायत मन्नै कर ली, थाणे में मैं जा लिया, इब थाणे आळां नै केस आगै कोर्ट में सरका दिया। आप तै बहुत उम्मीद लेके आया सूं। कोई बात कोनी, आप एक बार लड़की नै लेके आ जाइयो। एक तो मैं उसके बयान रिटन में ले लूँगा, और फिर कई बार के हो है, एक बात की दो जुड़ जाया करैं। मैं न्यू चाहूँ हूँ, सीधा अगर मैं लड़की के मुँह तै पूछ लूँ, तो शायद मेरे खातर सही रहोगा। ठीक सै जी। ठीक है, ले आइयो, बाकी मैं मजिस्ट्रेट तै बात कर लूँगा। ठीक है जी, राम राम जी। सुणै है के? हाँ। ले फाइल धर दे यार। क्यां की फाइल है? सुई गाम तै केस आया है कोई। किसका केस है भाई? सुई गाम तै है कोई पवन करके नै, उसनै आपकी बहू घर तै काढ दी, उसका केस है। बता, इसे इसे आदमी भी दुनिया में बसे हैं। पहले तो ब्याह करवा ले हैं, फेर घर तै काढ दे हैं। भाई, उननै काढी क्यूँ है? किमे कारण भी तो बताया होगा। कारण तो बेबे न्यू कहै हैं, उसकै बाळक बुळक कोनी हो थे, बांझ है। फिर तू क्यूँ पूछै ये बात? भाई, मन्नै न्यू लागै है कि ये वे लोग हैं जिननै मेरे ऊपर यो इल्जाम लगाया था कि मैं कुंवारी माँ हूँ। वे इंसान हैं ये। भाई, मैं उस छोरी तै मिलना चाहूँ हूँ, एक बार मिला देगा के? मिलवा दूंगा बेबे, करूंगा कोशिश। चाय बना दे मेरे खातर। सिर पाट्या जावै। आ जा। राम राम जी। राम राम। वकील नै कही मैं आप तै मिल लूँ। आप कौण हो जी? मैं उसकी भाण हूँ और तेरे केस की फाइल मैं ही तैयार करण लाग रही हूँ। हाँ जी, फेर आपने मेरे ताईं क्यूँ बुलाया? के पूछणा था, पूछो। देख दिव्या, एक औरत ही औरत का दर्द समझ सकै है, तो जो किमे भी बात है ना, मन्नै तू साफ साफ बता दे और सच बताइए, झूठ ना बोलिए, क्योंकि मन्नै न्यू लागै है कि कितै ना कितै तन्नै मेरे भाई तै सारी बात बताई कोनी है, क्योंकि एक लुगाई है ना, एक लुगाई कै आगै खुल के बात कर सकै है, एक मर्द कै आगै कोनी कर सकै, चाहे उसकी जगह मेरा भाई क्यूँ ना हो, तन्नै न्याय मिलैगा। और न्यू कह्या करैं, एक डॉक्टर और वकील कै आगै जितनी खुल के बात बताई जा नै, उतनी जल्दी समस्या का समाधान निकल्या करै। मैं थारे तै हाथ जोड़ के कहूँ हूँ, अपणे जीवन की बहुत बड़ी सच्चाई थारे तै बताऊंगी। आज तक इस रहस्य का कहीं खुलासा ना करया मन्नै। मैं जब बाहर पढ़या करती और मन्नै उस लड़के के गैल प्यार प्रेम हो गया और हम इस हद तक गुजर चुके थे अपने प्यार में कि उसका बालक मेरे पेट में था। और मन्नै अपणा घर कां तै बताई थी, मेरे घर के राजी हो गए थे उसके गैल ब्याह करण नै। पर एक हादसा ऐसा होया, उस एक्सीडेंट में उसकी मौत होगी। फिर मन्नै उस बालक तै जन्म भी दिया और उसनै मैं मंदिर में छोड़ आई। उसके बाद मन्नै ब्याह कर लिया। अब आप ही बताओ, मन्नै अपणी कोख तै बालक तै जन्म दे राख्या है, फिर मैं बांझ क्यूकर हो सकूं? तू कोर्स कित करया करती? हिसार? हाँ। कौन सा मंदिर में छोड़ के आई थी तू बालक नै? माँ काली का मंदिर था। फिर तन्नै इन बातां का क्यूकर बेरा? और तू मेरे तै ये बात क्यों बूझ रही है? देख प्रभु की लीला, तू बिना ब्याही देवकी बन गई और मैं बिना ब्याही यशोदा। के मतलब? हाँ, जिस बालक ताईं तन्नै जन्म दिया था ना, आज मैं उसनै पाळण लाग रही हूँ। मैं उसनै मेरी छाती के लगा के राखूं। सच में मेरा बालक तेरे धोरै है? हाँ, और जिनके ऊपर तन्नै केस कर राख्या है ना, पवन मेरा ही भाई है। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, अब तो तन्नै सारी सच्चाई का बेरा पाट गया। मन्नै न्याय दिवा दे, मन्नै अपनी जिंदगी बसाणी है। तन्नै न्याय दिलाऊंगी मैं, और न्यू भी साबित करूंगी कि तेरे ऊपर यो बांझ होण का आरोप क्यों लगाया, जबकि तू बांझ है भी कोनी। और एक बार तू मेरे साथ चल और भरोसा रख मेरे ऊपर, सब कुछ सही होगा। पवन! रवीना, तू? इसनै क्यां तै ले गेली? तन्नै न्यू बेरा अपणा कोर्ट में केस चालै है और फिर भी आगी मुंह ठा के। ये के लेण आई है? मन्नै के बेरा के लेण आई है? इन्नै कह दे, याड़ै तै लिकड़ जांगे, ना धक्के मार के भी काढ दूंगा। तन्नै बेरा होगा, गुस्सा बहुत सै मेरे मुँह। भाई, धक्के मार के बेशक काढ दिए, पर उसतै पहले मेरी बात सुन ले। तेरी सुणूंगा के मैं? तू तो वा बेटी है जो कुंवारी माँ बन गई, बेटी के नाम पर कलंक। अर एक या है जो ब्याह भी हो गया अर एक बालक कोन्या जाम सकी, बांझ। के सुणूं मैं थारी? भाई, जो गलती तन्नै 1.5 साल पहला करी थी ना, वाही गलती आज फेर करण लाग रहा है। बिना सोचे समझे तन्नै मेरे ऊपर कलंक लगाया था और तेरे उस कदम की सजा मैं भुगतण लाग रही हूँ किसे पराया घर में रह के। उननै मैं पराया कोनी कह सकती, वे मेरे अपने हैं, जिननै मेरे ताईं सहारा दे राख्या है। अर के कह हैं, या बांझ सै, माँ कोनी बन सकै। जिस बालक नै मैं घर में लेके आई थी ना, वो इसे का बालक था जिसनै मैं माँ बन के पाळण लाग रही हूँ। पर अफसोस है भाई, कदे तू सही नै सही ना पहचान पाया। रवीना, गलती होगी थी मेरे पै, अर मैं हाथ जोड़ूं बेबे, मन्नै शर्मिंदा ना करै। तू भी चली जा अर इसनै भी ले जा। ले जाऊंगी, पर जब मन्नै मेरे सवालां का जवाब मिल जाएगा। किसे सवाल? के चाहवै तू? बाबू, मैं तो न्यू चाहूँ हूँ कि मेरे भाई का घर बस जा, किसे निर्दोष नै सजा ना मिलै और सच्चाई सै वा सामणै आ जावै। रवीना। बस दिव्या, मन्नै बोलण दे। और जै आज या चुप्पी नहीं टूटी नै, तो तन्नै इंसाफ नहीं मिलेगा। रवीना, और के सच्चाई चाहिए तन्नै? सच्चाई सामी आ तो गई। या कुंवारी माँ बनी थी और इसका बाप नै यो रहस्य छुपाया, यो सांप मेरे गल में घाल्या। अर इब तू और के साबित करणा चाह, मेरे तो समझ में कोनी आंदी। भाई, या तो खुली किताब है, जबकि या तो माँ बण सके है, तू इसके ऊपर बांझ होण का दाग क्यों लगाण लाग रहा है? छोरा, बात सै वा सच्चाई बता दे मन्ने। मेरा सबर का बांध टूटता जा है। के बताऊं तो इब और? या तो सही बन गई, इसने सारा ती अपनी सच्चाई बता दी। अर लेकिन तू सच नहीं बतावैगा ना, तेरा बाप का मरा मुंह देखेगा। तू कोनी बतावै ना, अपनी जिद्दी पै अड़ रहा है ना। ठीक सै तो, समझ गया मैं तेरा फैसला। ना बाबू, बताऊंगा। इसमें कोई कसूर कोनी, या बेकसूर है। इसमें कोई कमी कोनी, या माँ बन सके है, लेकिन कमी मेरे में है बेबे, मैं कदे बाप कोनी बन सकता। अर ये कमी छुपाण खातर सारी कमी मन्ने इस पर ठोक दी, ताकि मन्ने कोई नामर्द ना कहवे। मन्ने शर्म आवती बेबे, यो समाज है ना, मन्ने ताने दे दे मार दे। जो कमी मेरे में थी, वो सारी इसके ऊपर थोप दी। बेबे, मैं डर गया था। अर बाबू, मन्ने माफ कर दे। ये मेरे हिम्मत भी तो कोनी, मैं किस तरह जीऊं? हिम्मत होवे के थी तेरे में? देख इसने, इसने सारी बात मान ली तेरी, अर उफ तक भी ना करी, अर घर छोड़ के चली गई या। तन्ने शर्म नहीं आई बेटा? गलती तो मेरी है जो मन्ने तेरे ती सहारा दिया। तेरा बाप बार बार कहा करता, यो छोरा कसूरवार है, ना ही मात ले इसकी। पर ना, मन्ने ये सीता बरगी बहू घर तै कढवा दी। अर बेटी, मन्ने माफ कर दिए। अर माँ बाप पर विश्वास कर, हमने बात बताओ अर किमे न किमे समाधान काढां हम ही। नू थोड़ी नो है, आपका कसूर दूसरा पर थोप दे और उसने घर तै काढ दे। ये तो भला हो मेरी बेटी का, आज टेम पा के सारी बात बता दी। और उस दिन या घर तै काढी, उस दिन भी तू ए कोनी मान्या था ने। मैं खून के आंसू रोया हूँ रे, मन्ने हाथां में पाली थी या। भाई, तू तेरी गलती का पश्चाताप कर सके है। यशु ने मैं पालन लाग रही हूँ ने, उसने थम गोद ले लो। उसने जन्म तो भाभी की कोख से लिया है, थारी वंश बेल चाल जाएगी और उसने माँ बाप का प्यार मिल जाएगा। ठीक तो है या, इस घर ने वारिस मिल जाओगा। और जो थारा राज है, वो इस घर में दब्या रह जाएगा, बाहर कोनी निकलेगा। बेबे, तू क्यां की बन रही है? तेरे ऊपर से कलंक ला दिया, आज भी न्यूए कहां भाई का घर बस जा। रवीना, बाबू ना, हाथ ना जोड़ो, तमने थारी गलती का एहसास हो गया ने, वो ही बहुत है। भाई फराटा, ले आ यशु ने। बेटी। यशु, मेरा बेटा। चलती थी, कितना खुश था मैं माँ, जब मैं घबराया। रोवे ना बेटी, बतेरे दिन दुख देख लिए तन्ने, हमने नहीं बेरा था। हमने ऐसा नहीं करना चाहिए था तेरे गेली। हाँ बेटी, मन्ने भी माफ कर दिए। मैं एक डाकण माँ होकर ने बेबे, मन्ने भी घर तै कढवा दी। हमने रो रो के छिक लिए यार। ठीक से बस इस घर में रहोगी तो हम सुन डाल। और आपके हम शुक्रगुजार सां। जै तम इसती सहारा नहीं देंदे तो या कित पूछती। शर्मिंदा ना करो जी। इंसान के अंदर अगर इंसानियत बच रही है तो मेरे जिसे इस संसार में घणे ही मिल जाएंगे। और जो इस तरह वाली बेसहारा बाहणां ने सहारा नहीं दे सकते ना, वो मर्द कोनी, बुजदिल हैं। हाँ, वो बुजदिल मैं हूँ। सारा परिवार हमारा भी। राम राम जी। वीडियो तो हमने देख ली होगी और समझ में भी आ गई होगी। अपने युवा बालक जी पढ़न जा है ना, एक फोन चल रहा है, वैसे हम वीडियो बनाओ हाँ, इस वीडियो के माध्यम से हम अच्छी चीज भी देखो हो, लेकिन फोन में कई बुरी चीज भी आवे हैं, उनकी लत पड़ जा है और वीडियो कॉल भी हो, बातचीत भी हो, तो ये जो पढ़ने वाले बालक हैं वो अपने रास्ते तै भटक जा हैं। जिस तरह दिव्या भटकी। कुंवारी माँ बन गई। लेकिन उसका आरोप किस पै आया? रवीना जी पे। जो बेकसूर थी। जो बेकसूर थी, हंसते हंसते एक सहगी। क्यों सहगी? क्योंकि वो भी उसी शिकार हुई थी कि जब वो एक अनाथ थी तो हनुमान जी उसने लेके आए थे, उसने वो दर्द महसूस करया अक यो बच्चा है ना एक अनाथ सै, मैं इसने पालूं, प्रतिज्ञा करी, जो हनुमान ने प्रतिज्ञा करके ने रवीना पाली। स्टोरी के माध्यम तै हम यह दिखाणा चाहवां हां कि लावारिस बालक कोए दिखै ना तो उसने सहारा दो और उसकी मदद करो। किते न किते आपकी मदद भगवान करेगा। जिस तरह मैं नामर्द होया और इसमें भगवान बड़ के ना मेरी मदद इस्से ने करी। तो बाकी भाई न्यू कहा करै, ये तो अलझ पलझ थी। थम बताइयो के थारे समझ में आई, जो इसका रहस्य था कि वो यो ही बालक हो सके था, हमने छुपाने की कोशिश करी थी, थम कमेंट करके बताइयो। बाकी भाई के कहना चाहो? सही बात है। एक चीज और, जो हम ये शब्द यूज कर रहे हैं ना, अनाथ, देखो भाई, जिसका कोई कोनी होंदा ना, उसका भगवान हो है। उसने वो चोंच दी है ना, तो चुग्गा जरूर दे के जागा। अरे, वो जो देवकी बन के उसने छोड़ के गई है ना, अगर वा नहीं बन पाओ ना, तो भाइयो, यशोदा जरूर बन जाओ, क्योंकि नाम उसका ज्यादा चाल्या था। तो जैसे इसने करया, तो थम भी नुए सहारा बनो किसे का, बेसहारा मत छोड़ो किसे ने भी। दुख तकलीफ, हारी बीमारी के बेरा किसका साथ हो जा, उनका डट के सामना करो। म्हारी तो या कोशिश थी भाई छोटी सी, कामयाब करके थम दिखाइयो। लाइक, शेयर और कमेंट जरूर करियो। जय हरियाणा, जय भारत।